हुक्का चिलिम रोजै आउन्या रेडियो महाकाली। सुणौ भायौ घरै बसी उपर घुणी हाली, उपर घुणी हाली। नबसौ ओ मेरा साथी विकृति अङाली, लगाउ आफ्नै भोटो चोलो फाट्या पनि टाली, फाट्या पनि टाली। तबै त हुक्का र चिलिम घर घरमा बाली, ओम प्रकाश ओझा आयो लौ फटक हाली, लौ फटक हाली। ओम प्रकाश ओझा आयो लौ फटक हाली, लौ फटक हाली। बेला बखत बलवान संसार झुकाइदिन्या, मै हुँ भन्या मानवको मूल्य चुकाइदिन्या। आप तिस धेकाइ बरे मद्दो लुकाइदिन्या, लाउँलो खाउँलो भन्ना भन्नाइ मिति पुगाइदिन्या। समयको बस चल्या सागर सुकाइदिन्या, हिट्टी हिट्टी चल्ली चल्ली दुनियाँ रुकाइदिन्या। दुनियाँका जन्जाल बठे मुक्त मुकाइदिन्या, हित छाडी हियका पाना आगो धुकाइदिन्या। रुख भणन्ज्याइ दुनियाँ रोकी समयकी सार, कठै दैव जाँ हेर्यालै वाइँ छ हाहाकार। आधुनिकता भन्ना भन्नाइ टोड्या सप्पै रीत, विश्वमै मानव जाति भयो भयभीत। धरती साराइ कब्जा गरी कब्जा अन्तरिक्ष, आखिरीमाइ धन सम्पत्ति कमाइ सबै तुक्ष। मन्दिर मस्जिद चर्च जति भया सुनसान, धनी गरिब ठुला नाना भ्या एकै समान। सिनेमा संसद घर सब क्वारेन्टाइन, बन्द सारा हल्ला खल्ला सुनसान भ्यो ताइन। धरती अग्गास एक ल्याउन्या शक्ति भ्या कमजोर, मानव बस्तीमै पस्यो नधेकिन्या चोर। अन्कसोइ सरुवा रोग दृष्टि विकराल, हात मिलाउन प्रतिबन्ध नै हाल्लो अङाल। सशस्त्र मानव जाति साराइ एकतिर, निशस्त्र एक भाइरस हान्नो हिराहिर। रातदिन प्रयोगशाला प्रविधिका विधि, संसारमै ओखतिका भणार गया रीति। थापत्तो लगाउनै गाडो रोगको ओखति, कठै लाडी संसारमै भौतै भयो क्षति। विज्ञानले लै धोका खायो ठग्या वैज्ञानिक, ईश्वरका शरण पडी माग्यो दया भिख। बम बारुद मिसाइलका जोथ्याब विक्रेता, मुख्यौटो किन्नाकी लाइन उन विश्व विजेता। देश विदेशका सीमा भया लक अफ, पाँच तार्या सात तार्या तसाइ दुनियाँदारी ठप। कामकाज सरकारी बन्द, सीमा सप्पै जाम, कलिको प्रभाव हो कि हरे राम राम। बिना हडतालैको बन्द नै आवागमन, भित्र पस भित्रै बस भन्ने आन्दोलन। बन्द भया अग्गासमी सब जेट विमान, संसारमै धन पैसाको झुक्यो अभिमान। सिकारी घरभित्रै बन्द, जीवजन्तु आजाद, मान्स जति घरभित्र थुनिया दिनरात। बन्द सबै यातायात, गाडी मोटर रेल, गल्ली घुम्दा जीवजन्तु, मान्स घरका जेल। यो रोग फैलिन्या डर जमात जिङखामै, शंका रे उपशंका इसो जरखासा छिन्कामै। कभै हात नधुन्या प्राणी छन् मगन मस्त, आज बिचरा मानव जाति हात धुनाइमी व्यस्त। बिचरा मान्सको मात्रै होडबाजी हल्लियो, कलिमाइ कोरोना बैरी कालबनी कल्लियो। नै भिटो पावरको काम, नै भरोसा भक्ति, शक्तिशाली देशौनको हराइ गयो शक्ति। नै राजतन्त्र, नै लोकतन्त्र, नै त गणतन्त्र, बाँच्या रे बचाउने भयो संसारको मूल मन्त्र। नै त सोर्स, नै त फोर्स, नै चली कसैकी, दुनियाँमै तरास भौतै नाना भाइरसकी। देश दुनियाँ एकलायो बिन भाडा भन्सारै, यो भाइरस दुःख दिन्या दुनियाँ संसारै। टायर बाल्या नारा लाउन्या मिलैन अवसर, दुनियाँ शान्तिका खोज आफ्नाइ घर घर। हात मिलाउन्या अँगाल हाल्या विधि पर राखी, नमस्कार ढोग सलाम साँची भया दाबी। हरि ओम राम राम यिन अभिवादन, अनुशासन साँचो भया धन्य सनातन। सज होइर्या सुकेरा होइर्या तम्रै रया तत्थै, बाँचिरया भेट गरौँला हमरै रनाउ इत्थै, बाँचिरया भेट गरौँला हमरै रनाउ इत्थै। नमस्कार। आदरणीय श्रोता मित्र, नमस्कार रे नमस्कार। देउडा साहित्य रतन लक्ष्मी पन्तजीको रचना पढ्या रे आजको कार्यक्रमको दार उगाड्या। आत्मबल ओखतो आफै भित्र पस शीर्षकको यो रचना थ्यो। अजय मेरो गाउँपालिका देवल दिव्यपुर 5 झिङनी डडेलधुराको घर, अच्याल ऐठपुर 6 कञ्चनपुरमी बस्साहन्। पेसाले शिक्षण पेसामी छन्, पढाउनाहन्। खुबै निका साहित्यिक रचना कोसेली लगै हुक्का चिलिमलाई समय समयमी पठाइराख्दान्। आज हमले कोरोनासँग सम्बन्धित रचना मात्रै समेट्या जमौर गरिरैछौँ। क्याकि भण्या ऐल विश्व संसार यो महामारी बठे त्रसित छ, डराइरैछ। तैमी हमरो देश लगै कस्याँ है अछुतो रन्थ्यो, हमरा देशमी लगै कोरोनाका कारणले मान्समी त्रास छ रे रोगले सारा नेपाललाई ऐल बन्द भित्तरी खोडिरैछ। हमले तमले सबैले घर भित्तरी खोडिरहनु पड्डे अवस्था आइरैछ। सचेत हुनु पड्डे अवस्था लगै छ। समय समयमा आफ्ना हात धोइराख्दु, बाहिर जाइया मुख्याउठो मास्क लाइहाल्लु रे आफ्नो स्वास्थ्यको ख्याल राख्दु। नान केही तसो हणमी तसा शंका धेकिया भने पिछाडि डाक्टरका वाँ गैबर उपचार ओखो गराइहाल्लु। यिनै प्रक्रियाले ऐल बाँच्च सकिने अवस्था छ। यो जिन्दगी रैजाली त यै पिछाडि बाँकी सबै काम काज लगै होइजान्ना। इसै प्रसंगसँग रैबर आज कुरडिकान लगै अर्ला केही गीत लगै सुन्ला। 8 बजीबर 40 मिनटसम्म सँगै बस्दिया विशेष बिन्ती छ। आजको कार्यक्रममा मैले तन रचनालाई स्थान दिइरैछौँ, जो वैशाखका महिना अलग अलग मितिमी प्रसारण भइसकेका रचना हुन्, तर कोरोनाको विशेष कार्यक्रम भया हुनाले मैले तनै रचनालाई खोजखाज पाडबर अलग अलग मितिमी प्रसारण भएका रचनालाई आज एकै मितिमी जोडबर सुणाउने प्रयास गरिरैछौँ। 8:40सम्म बसिबर साथ दिया, सँगै बस्दिया विशेष अनुरोध छ, बिन्ती छ। एक रचना डोटीरत्न लोकबहादुर सिंह हतौकीजीले लेखी पठाइरहेथ्यो, महासंकट बेला शीर्षक राखबर सुडा 8 भासी कञ्चनपुर बठे, जयपृथ्वी नगरपालिका 11 माझेसेन बझाङको जरमथलो। धरतीका मानव मागो वात्सल्यता माया, आहार आराम चैन दिगो दैवी छाया। रोगको ओखती मुलो सौन्दर्यता काया, प्रकृति पुगाउन्या सबै मानवले धाया। तोडिदिने मोडिदिने सन्तापको रनको, हितको अमृत धारा मनुष्यका मनको। सुख शान्ति वैभव दिने यै ढुकुटी धनको, गुनेली प्रकृति रुठी धेकाउन लागि सनको। पाडिलो पियारो घाम रनकी ताप चड्को, हडका खोसेला खुलाइ पसिनाको तड्को। कैलैका असिना ढाँडो चिड्को पाड्न्या सड्को, खेतीपाती माइसा चुटी गड्याम गुडुम भड्को। काइलाइको मनतातो बाफो ढोटो माटो फड्को, उकुस मुकुस भैगे जसो काँ गयाखी कसो। कोरोना कोभिड आयो अब झनै यसो, तातामी हराउँदो भन्थ्या वैशाख ठण्ड चल्दो। थोक्काइ त हटला मान्दा फर्की मौसम छल्दो, नाक मुख सल्क्याका जसो मन आगो बल्दो। हट्टाइमी हातगोडा गल्दा लैझान्या हो ढाली, मन भन्दो कोरोना लाइग्या सब दिन्या हुन् गाली। संरचना नष्ट पाडी आफ्नाइ छाउना ताडी, प्रकृति प्रलयकारी केइ हुन् लागि लाडी। धरतीको नियम कानुन अन्तर कस्कन्या, क्याब्यथा ढलपल आनी अन्तरै रस्कन्या। हियामी हलचल हुन्या दुनियाँ तर्कन्या, कसो आयो महामारी कालै न पर्खन्या। भावमा सुनामी ल्याउन्या हृदय फुटाउन्या, माइसकी माइसकी डर जुट्याका टुटाउन्या। सभ्यताको स्वाहा हुन्या कोरोना आउन लागि, काँ है I सर्ककी धरती कसोइ नराउन लागि। तुइ आया बर्बाद हुन्या उइ पुरानी बानी, धरतीको पोषण तत्व नै खान दिन्या पानी। अच्याल त घरैमी सबै तेरी डर मानी, ए भाइरस दुःख दिन्या तु कति अज्ञानी। निर्मल मनकी खानी पृथ्वी परानी, तेरा कारण मनुष्यकी लगानी खरानी। पञ्चतत्व जोगियाको माइसको परानी, प्रकृतिका यिनै तत्व उल्टी छ हैरानी। कि माइसले केइ बिगाड्यो कि सत्य उठिगै, क्या माइसको अन्त्य हुन्या बखत खुटिगै। चेतना मन्थन बाटी प्रकृतिका खेला, पुराना इतिहास हेरु महासंकट बेला। कसरी बाँच्याछ्या माइस विनाशका बेला, उपाय निकाली हेलुँ जन अरौँ हेला। विज्ञान हो कि प्रकृतिको निर्गुणी रुठिगै, सुची हेलुँ बुझी हेलुँ विध्वंस उठिगै, सुची हेलुँ बुझी हेलुँ विध्वंस उठिगै। महासंकट बेला शीर्षकमी डोटीरत्न लोकबहादुर सिंह हतौकीजीको रचना थ्यो। जयपृथ्वी नगरपालिका 11 माजेसेन बझाङको जरमथलो, सुडा 8 भासी कञ्चनपुर अच्याल बस्साहन्। पेसाले शिक्षण पेसामी छन्, अंग्रेजी विषय शिक्षक हुन् रे हुक्का चिलिमलाई इसाइसाइ साहित्यिक रचना कोसेली पठाइबर सहयोग गरिराख्दान्। आज विश्व संसार अथवा संसारका हरेक देश, चाहे गरिब हुन्, चाहे धनी हुन्, शक्तिशाली हुन् या कमजोर हुन्, सबै देशको आज एक मात्रै इच्छा छ, चाहना छ कि आफ्ना देशबठे कोरोनाका बिरामीको संख्या घटाउने रे आउना दिनमी जनजीवन जो लकडाउनबठे बन्द होइरैछन्, तिनलाई कसरी है पुरानै तालमी लयमी फर्काउने भन्ने विषयमी सोच्चामी व्यस्त छन्। हमरो देश लगै कोरोना रोगबठे पीडित छ। आज सबै जनता घरभितरै थुनिरैछन्, सबैका कामकाज रोकिरैछन् रे आफ्नो आफ्नो सावधानीले कैयौँ मित्र कोरोनाबठे बच्च सफल लगै छन्, कसैले असावधानी अपनायो रे उन रोगबठे ग्रसित लगै छन्। केही बिरामीको ज्यान लगै गएको समाचार तमले सुनिरैछ। सबै ठुलो ओखदो कोरोनाको भुण्याको सावधानी। सावधानी भुणाइ मतलब घर परिवारको भितरको सदस्य बाहेक अडोसी पडोसी तल्ला मल्ला घरको आफ्नो इष्टमित्रै बठे लगै थोक्काइ दूरी कायम अद्दो। ऐलकी बेला यो मेरो आफ्नो परायो भन्या है लगै आफ्नो घर भितरीको सदस्य बाहेक हर कसै मान्छेसँग है लगै थोक्काइ दूर रनु। बोल्लै पड्डे भया 1 मिटरको दूरी, 3 फिट अथवा तै थोडा बर्ती दूरी राखिकर बसिसकेले और बर्ती निको। बोल्लै पड्डे भया मुख मास्क लाउनु, बाहिर फेर जाइया मास्क लाउनु, बाहिर फेरबठे घर फर्किसके पिछाडि आफ्ना हणका सबै लत्ता साबुन पानीले चोब्बर झिगडी भिजन दिनु, उइ पिछाडि तन लत्ता धुनु, हात निक्केरी धोइबर मात्रै भित्र जानु रे हात धोइबर मात्रै आफ्ना आँखा, नाक, कानलाई छुन्या अद्दो। यिनै सावधानीले कोरोना रोगबठे बच्च सकिने हो। देउडा साहित्य रतन देउडिया केशव पाण्डे आँसुजीको एक रचना छ। रूपस्या चुल्ल सिराल डडेलधुरामी बस्साहन्। भोकैलै कोरोना हैलै शीर्षक राखबर उनले एक रचना लेखिराइथ्यो। हमले वैशाखका महिना यो रचना सुनाइथ्या। आजका हरेक रचना वैशाखका महिना प्रसारण भइसकेका रचना हुन्, तर आज कोरोना विशेष हुनाले सबै रचना जोडजाडबर आजको कार्यक्रम हमले तयार पारिराइछौँ। जिरयै पुर्खाकी चिना जुगौँ जुगसम्म, गोठ दिन्या गौन भ्यालै दैका कुर्या टम्म। खेडी हुन्या धुडी हुन्या भोक्या कोइ नरन्या, काजबारकी बाणी खानु बटको माणा पन्या। भोक भया कटाल कोद्या हार भयाकी दुवा, विपत्ति पड्याका बेला सुच्चु इजा बुवा। फाम पडन्छे पितरकी आस पडन्छे देउकी, सिउना तिलाई आस पडन्छे कोठा रिट्या बेउकी। तित्या छनै गुर्जो छनै अमृतकी बुटी, सानबाला बंगला बस्सा मानपानकी कुटी। सिरका शिवजी छनै गोठकी गाई छनै, इजुकी आशिष छनै भर्मकी भाइ छनै। कालरूपी कोरोनासित मनसुत्याकी लडाइँ, चिन है लाग्याको आगो हावा बेग छिटाइँ। विज्ञानले हार खायो कि वेद रिसाया कि, अधर्म जित्याको हो कि धर्म खिसायो कि। क्या हरिकी परीक्षा हो अर भणी जप, एक्लै आउनु एक्लै जानु एक्लै बसी तप। काँ गयै चैतुवा न्याउल्या ऐसेल ढुलढुल चरी, कब है काफल डाली पाक्या कठै बरी। कब हो पट्कनी खला गाउँको कोस्या लौडी, कब हो वनभोज जानु, कैयाँ खेल्लो पौडी। वैशाख साउनाक जसो धेकी थ्याकी कैलै, भोकैलै कोरोना ऐलै, कुटी बासो ऐलै, भोकैलै कोरोना ऐलै, कुटी बासो ऐलै। देउडा साहित्य रतन देउडिया केशव पाण्डेय आँसुजीको रचना थ्यो। रूपस्या चुल्ल सिराल डडेलधुरा बठे सम्झिराइ थ्यो। भोकैलै कोरोना ऐलै शीर्षकमी। बहुत बहुत धन्यवाद देउडा साहित्य रतन देउडिया केशव पाण्डेय आँसुजीलाई। कोरोना रे मान्सकी मति शीर्षक राखबर एक रचना लेखिराइ थ्यो कान्ति अवस्थीजीले। शुक्लाफाँटा 4 झलारी कञ्चनपुरको बसाइ, अच्याल काठमाडौँ छौँ भणिबर लेखिराइ थ्यो। नेपाल, भारत, चाइना, युके, दोहा कतारमा कोरोनाको भय चल्यो सिट्टी संसारमा। चडाचुडी खुल्ला उड्डा मान्सलाई जेल गर्यो, चाइनामा जन्म्याको किडो विज्ञानै फेल गर्यो। 100 मार्यो, 1000 मार्यो, मार्यो तार तार, यै कोरोना बैरीसित कोलाई देलो पार। नेपाल सद्दीले आयो, जाँ जाँ गयो झान्त, एटम हान्ने अमेरिका क्याइ भइर्यो हो शान्त। मन शान्त हम पनि गद्दा घिको देडो बाली, लासले चिहान भर्यो ओकठै इटाली। कलिमा अनबिद्धि होलो पुरानोइ थ्यो अर्ती, मलामी नपाउन्या भया छाड्या बेला धर्ती। नेपाली दाइभाइलै रया उसै देश खाडी, उनरो हौसला राखे कुल्या कठै लाडी। काजकी रिया ब्यापार्या त सरकारी कर लागि, भोलकी जैबेला सोच्छौ मनमाइ डर लागि। ठुला बडा जान्या सुन्या पढ्याका लेख्याका, सब लुग्या भित्रैका कुना यमराज छेक्याका। इसो त हुनै थ्यो साइपौ प्रकृति डराया, चन्द्रमा घर लाउन भन्या ऐल काँ हराया। सप्पैले मन लाग्दो गर्यो, कि राख्यो ब बाँकी, भगवान है ठुला भया इसोइ हुन्छ भागी। नै त भन्ना बुढापाखा, नै त चेली बेटी, लैझा ए कोरोना यिनरो गलो रेटी रेटी। बुझी राख्या निको होलो, जाणी राख्या इति, उइ डुबाउ पापका खाल, जो गद्दो बेथिति। चेली बेटी दुर्व्यवहार, बुवाले काकाले, इसो त हो पाप भनेको धेक्याल आँखाले। बन्दाइमा लै इसा घटना कति भया कति, आजिलै सुधर्या नाइथिन मनुष्यकी मति। वन फाडेर घरै लायो, खेत माइलै घर छ, पाच्छा त भोकमरी होली, मुइ त तस्सी डर छ। दिमाग दैवले दियो, ठिक्क लाउन हो काम, अति गरे खति हुन्छ, यो गद्दु हो फाम। खाना खानाइ नखानु खानाइ, आजि के खान्ना ब, कलिमा फरक नाइ भ्यो, मान्स रे दानव। मन मन्दिर मनै हो देउता, फूलपाती चड्ड्याइ हुन्, धर्तीलाई भार हुन्या बेला घटना घट्याइ हुन्। निको गर्या निको होलो, गट्टो गर्या गट्टो, अर्खाकी खण्याका खल्डा आफ्नै पड्यो खुट्टो। कोरोना बनायो भन्नान प्रयोगशालामा, सोध्यो भण्या पाछा झाना आफ्ना पालामा। मुइ बाँच्लो तम पनि बाँच कोरोनालाई छली, निको गर्या धर्मै होलो त्रेता हौ कि कली। मुइ डरै डोनाल्ड डरै कोरोना सण्याको, घोगा पिस्सा घुन पिसिया बेहोर्ला पड्याको। भाइर झाउँला काम गरी खाउँला लखु ललो जब्बै, सरकारको भण्याको माणी घरै बस्या सब्बै, सरकारको भण्याको माणी घरै बस्या सब्बै। कान्ति अवस्थीजीको रचना थ्यो। शुक्लाफाँटा 4 झलारी कञ्चनपुरका मित्र काठमाडौँ बठै लेखी पठाएको रचना कोरोना रे मान्सकी मति शीर्षक राखबर लेखिराइथ्यो। बहुत बहुत धन्यवाद कान्ति अवस्थीजीलाई। वरिष्ठ देउडा साहित्यकार लोक देउडा गायक धनीराम गिरीजीको एक रचना थ्यो। देश है अर्का देश जान गट्टो रैछ काम शीर्षक राखबर अमरगढी नगरपालिका 3 ढोलपोखरा डडेलधुरा बठै लेखिराइथ्यो। बाँझो खण्ड डल्ल टिल्ल ऐल सबै फाम, देश है अर्का देश जान गट्टोइ रैछ काम। आफ्नो भन्नु आफ्नो हुन्छ, अर्काको पाइन्या नाइ, सुख दुख ढुटाको गाँस चिन्ताले खाइन्या नाइ। देशैमा रोजगार दिनाउ नेता सबै भन्ना, जित्यो रे सत्तामै गया आब कसैन गण्ना। कि तन दिन्ना कि हाम खाउँला आफुइ गरी खान, खणिखा सरकारको बाँझो देश होइन जान। समाजमाइ असर पड्या काम गद्दु होइन, पैसाका लोभमा लागि बाहिर मद्दु होइन। सागपात घरैमा लाया बाँझो जग्गा खणी, के हाम्रो व्यवस्था मिला सरकारलाई भणी। बरु आस आफ्नै ठौर ढुटो आटो खाया, निकोइ झिउँटो नपायालै टाला हाली लाया। दुई चार बाख्राका रिउला तनरोइ सँग छ, मौका पिलासँगै बस्सु तसैमा रंग छ। गरिब देशमै जन्म्या बाध्यताले गया, नगया कमाउन पैसा मौजौ भोगाइरया। कोइ हुन्ना करोडपति हाम्रा के काम लाग्यो, पैसा कमाउन जान्या जति नाकामा जाम लाग्यो। बासमतीकी गोली मार मोटोइ चामल निको, फोम गद्दा परखाइ राख फाट्या कामल निको। घोगा रोटो नुनसित खान होइजाउ बरु, ओल्ला पल्ला घर माग्दाइ जान होइजाउ मरु। जै देशको मान्स जो हो उइ देश झिकायो, आफ्नै ठाउँ गरिखान भणी कोरोनाले सिकायो। घरैको मर्यालै मान्स छुन नपाइन्या, बिरामीका लत्ता कपडा धुन नपाइन्या। कसो यो भाइरस आयो, अचम्मैब भयो, करेन्ट लगाइब हुन्या छोयो भण्या गयो। एन्टिभाइरस हाल्लु पड्यो मान्सका जिउभरि, पछा काँ उत्पत्ति होलो सकिया बिउभरि। यै पछा नेपाली भाइलु काइँ जन गया देश, तैपै साइनो आगो लगाउ खणी खान बेस, तैपै साइनो आगो लगाउ खणी खान बेस। देश है अर्खा देश जान गट्टोइ रैछ काम शीर्षकमी वरिष्ठ देउडा साहित्यकार लोक देउडा गायक धनीराम गिरीजीको रचना थ्यो। अमरगढी नगरपालिका 3 ढोलपोखरा डडेलधुरा बठै लेखिराइ थ्यो। बहुत बहुत धन्यवाद धनीराम गिरीजीलाई यो साहित्यिक रचना कोसेली हुक्का चिलिमलाई पठाइबर सहयोग गर्दिया हुनाले। वरिष्ठ देउडा साहित्यकार शिक्षक वीरबहादुर चन्दजीको एक रचना छ। सुर्नया गाउँपालिका वडा नम्बर 5 रामकी भराइल नौघर बैतडी बठै हुक्का चिलिमलाई सम्झिराख्दान। होसगर फामगर शीर्षकमी एक रचना लेखिराइ थ्यो उनले। वैशाखका महिना प्रसारित रचना आज दोस्रै सुणाउन रह्या हुँ। सबैलाई भलाभली सुर्नया छाल है, सबैजना बाँचिरया कोरोना काल है। अनिकाल बिउजो गाउनु हुलहाल जीवन, भुटाले फाट्याको मन क्याले बहो सिउन। अनिष्ट है बाँच्चु भन्या होस र फामर, हुलहाल जन गरौ बचेर काम गर। एक्कै सुरो सलाइको हो सारा वन जलाउन्या, आइरैछ कोरोना बैरी संसारै हलाउन्या। यै रोगबाटी बच्च किल्या भौती छ ख्याल गर्नु, जैले गर्यो हेला चाकरी उसैले छ मर्नु। ऐल ठुलो ओखदो छ एक्लै लुकी बस्नु, विदेश विदेशै आया क्वारेन्टाइनमा बस्नु। जन्डुलौ मनपडी गरी यै घर उइ घर, सम्झाइहाल बुझाइहाल अब जुन भर। 9 महिना इजुका पेट एक्लै थ्या रयाका, अडौस पडौस साथी संगी कोइ नथ्या गयाका। ऐल तम्की धोका टुभ्यो लकडाउनका दिन, लकडाउनले लै मुक्ति पायो पापी मुल्क चीन। घरभित्र लै सक्यासम्म दूरी बढाइ राख, भिडभाड भएकी ठाउँ है लाग्या आग काख। वन्यजन्तु मरी झाना वनमा आगो लाग्या, सबैको एक चिहान हुनो स्वतन्त्र भई भाग्या। बाघ भन्नैन स्याल भन्नैन सबै झाना जली, आग लाग्यालै बाँची झाना बस्न्या धरती तली। आग लाग्यालै बाँची झाना दुला भित्र बस्या, मै हुँ भन्या बाघ भालु उनै हन फस्या। कोइ कोइ मान्छे लागिर्याका भाइरस सराउनाकी, नेपाल भारत लागाइ छन जनता मराउनाकी। इसा काम ठिक नाइ हुन् जैले गर्या पन, रुप्यामी थुक लगाइ फाल्ला सराउनाकी झन। कि आउन्या हो तम्रा हात इसा काम गरी, खाली आफ्नो जिउको नाश सिकाया भरपरी। महामारी आया बेला बाँच्चु हो बुद्धिले, मौको सखाप आफ्नो सखाप हैसी शुद्धिले। एक कथा सुणाउनो तमलाई वक्त अन्सारकी, बुद्धिले बाँचेकी बलाइ सृष्टि संसारकी। यो कथा पढ्याको मैले स्कुल पढ्न्या बेला, बाँचिरन्ना संकटमा लै जैले बुझिद्याला। स्याब्या गुतो गर गक्ष्या एकै गाड रन्थ्या, घनिष्ठ थ्यो मित्रता सँगसँगै झान्थ्या। एकअर्का सहयोग गर्थ्या आइ पढेकी बेला, संकट आउन्या जसो भया गरिहालन्थ्या भेला। एक दिन अषाढका मैना सर्क गडगडायो, आज गाड आउन्या हो भणी गरगक्ष्या डरायो। स्याप भ्याकुता बोलाइहाल्यो, अरिहाल्यो भेला, हिट भायौ पाखातिर संकटकी बेला। आज रात मेघ गर्जी भेल आउन्या जसो छ, भुण साथ्यौ कि गद्दु हो विचार कसो छ? आज गाड छाडी बरे पाखा झानौ सबै, घाम पडी भेल घट्या पाछा फर्की आउँला तबै। गरगक्ष्याका कुरा सुणी हाँसी गया दुयै, हमखी बाँच्या बुद्धि भौ तै पाखा लाग तुयै। ठुलै भेला आयो भण्या बाउँ काटी तरौँला, हम दुयै बुद्धिका खानी क्याकी ल्या मरौँला। यिन दुइकी कुरडी सुणी गरगक्ष्या भ्यो दिक्क, सर्क भइगै गडगडाहट मेघ आउनाकी ठिक्क। लागिग्यो गरगक्ष्या पाखा जिउ जोगाउनु भणी, स्याप भ्याक्तो रातभर रया गाडै मणी। रातभर मेघपानी लाग्यो, ठुली आइगै गाड, स्याप भ्याक्ता भई ज्ञान तै भेलकी चाड। प्रभातै घाम पन पड्यो, भेल पनि घटी, आफ्ना साथी खोज्जाकी ल्या गरगक्ष्या लै बटी। गाडका किनारा ओर्ली साथी खोज्जु पस्यो, काइँ राख्यैन उलादुला खोज्जु घुँडा धस्यो। उलादुला काइँ पायैन बगडमा गयो, जब धेक्यो दुयै मर्या मन झसंग भयो। स्याप भ्याक्ता मरी बरे उत्ताना पड्याका, बेला मौका होस नगरी तबै त मर्याका। तसी छ ऐलकी बगत होस गर फाम गर, जिउ जोगान लागिर्याका सारा संसारभर, जिउ जोगाउन लागिर्याका सारा संसारभर। वरिष्ठ देउडा साहित्यकार शिक्षक वीरबहादुर चन्दजीको रचना थ्यो होस गर फाम गर। सुर्नया गाउँपालिका 5, रामकी बराइल नौघर बैतडी बठै लेखिराइ थ्यो। बहुत बहुत धन्यवाद। खुबै निको शब्द आखर, खुबै निको साहित्यिक रचना कोसेलीकीलाई। हमले आज कोरोना विशेष कार्यक्रम यो कारणले सुणाउन खोज्या हो। खाली कुरडी भण्बर तम इसो र उसो र भन्नाइ लगै साहित्यिक रचनाका माध्यमबठे हमले तमलाई कोरोनाको कहर, कोरोनाकी शक्ति रे कोरोनाका कारणले होइसक्द्या दुर्घटना बठे बच्चैकी लागि कि कसो अद्द सकिन्छ भण्बर देउडा साहित्यकार मित्रका रचनाका माध्यमबठे सुणाउन खोज्या हो। यो हमरो समाजमी सन्देश दिन्या, रैबार दिन्या, मान्सलाई सही बाटामी लाउन्या हमरो कर्तव्य लगै हो रेडियो कर्मीको। तसैको प्रयास स्वरूप हमले वैशाखका महिना प्रसारित भइसकेका रचना समेतबर अलग अलग मितिमी प्रसारण भएका जम्मै कोरोनाइसँग सम्बन्धित रचना आजको कार्यक्रममी समेट्या। थोक्कै समय बाँकी छ। वरिष्ठ देउडा साहित्यकार कृष्णबहादुर महराजीको रचना सुणाउनाउ। विपत्तिमी सहयोग गर, यै हो ठुलो धर्म शीर्षकमी पुर्चुणी नगरपालिका 10 महरा गाउँ मौकेढुङ्गा बैतडी बठे लेखिराइछ। पेसाले शिक्षण पेसामी छन्, ओरबाङ आधारभूत विद्यालय बेनीघाट धादिङमी पढाउनान्, तर अहिले घरै छौँ भणी लेखिराइथ्यो यो रचना लेखेका दिन। कृष्णबहादुर महराजीले लेखिराइछ, ए बैरी कोरोना रोग कब झान्या हैब, देश खाई दुनियाँ खाई कति खान्या हैब। कोरोनाका तरासमी घरैमी थुनिया, काम गरी चुलो बाल्या मारमी दुनियाँ। आपत विपत कुरी बस्सा जैकी भ्रष्ट मति, उन उन पुइला गन्छे उबा हुन्या गति। नै धनी गरिब भन्या विपत पड्डे जबै, एक दिन फर्किन्या र्यान पर्खिया लै कभै। धनी भित्रै गरिब भित्रै विपत्तिका लाग्दा, जो छन् थोक्काइ बोल्ल्या चाल्ल्या उनै राहत माग्दा। उब झान्या झानोइ रन्छ पाछाकी सुच्चो नाइ, आवश्यकता बराबरी भुणी कोइ बुज्जो नाइ। जैका दलको बल हुन्छ उइ पाउनो छ सबै, जै जैकी पछ्याण नाइथि उइ मद्दो छ जबै। जैकी बोली टाँठी बाठी उइ हुनो छ जान्या, नै बोल सक्द्या नै पहुँच उइलाई को छ मान्या। राहत भणी सबैसित सेल्फी मात्रै खिच्या, यिन दिन पुरानाइ हुन लुकाइ भित्र बेच्या। उनले लेखी पठाएको रचनाको त आजि गीत त भौतै थ्या, तर समय सकिया हुनाले ऐल यत्तिकै मात्रै सुणाउनाउ। आजको कार्यक्रममी हमले वैशाखका महिना प्रसारण भइसकेका रचनालाई दोसर्या है समेट्ट खोज्या हौँ। कोरोना विशेष कार्यक्रम थ्यो आजको। सँगै बसिबर सुण्दिया तमर चिउणाइ कि बलाइ छ। पुरै कार्यक्रमभरि सावधानीका उपाय हमले भणिराइछौँ। आब दोसर्या भन्नु तति आवश्यकता केइ नाति, पहिलगै सावधानी अपनाया, कोरोना बठे ज्यू ज्यान जोगाया, उइ पछाडि रहड हौस मगज त हम गाड्ला गाड्ला। आजको कार्यक्रम बठे बिदा बारी माग्या, भोल 8:05 मी भेट्या बाचा हेरिबर। नमस्कार।